मालदार कोने ही बार वठी सा छा कंदा हर माई कबूल करण जे लाइ तैयार न हुई रसूल ये जुमला तारीफ ना मुझे लफ्ज ना ची हर मानू कबूल करण जे लाइ हर माई तैयार न हुई सबको छडे करे बे बार के वठे पियो पैगंबर के कोई वठण वारो न हो चवन था बीबी हलीमा जने आई तो उनजे खच्चर जी या उनजी उठणी जी टंग टुटल हुई या पर हल सही न हुई हली न पी सके त शाम ताईं पहुती सुबह जो न आई सुबह जो जेतिरियूं मायूं आयूं वो पैगंबर के छडे करे हली वयूं कहे पैगंबर के वरतो न चवंदा हिन जी सवारी छो त हलण जे क़ाबिल न हुई काफ़ी देर ताईं सफ़र कई जी शाम जो पहुती जॾहिं मके आई पैगंबर ताईं पहुती ॾिठई हाणे को ॿार ॿियो बचो न आहे पैगंबर बचो आहे पैगंबर के वठी हली जॾहिं पैगंबर के थी मूंखे क़बूल आहे मां वठण जे लाइ तयार आहियां मां आलम इस्लाम जी रिवायत थो पढ़ां चवंदा जॾहिं वठी पैगंबर के हली त उहो खच्चर जेको हलण जे क़ाबिल न हुयो उहो खच्चर जेको हलण जे क़ाबिल न हुयो फरमाईंदा उन ते जॾहिं सवार थी करे ये ॿई सवार हलिया त बाक़ी जेके सुबह खां निकतल हा उन्हनि सभिनी खां इहो खच्चर अॻां पियो हले इहो खच्चर उन खां अॻियां पियो हले हिते रुकी करे हिकिड़ो जुमिलो अर्ज़ कयां त भई कॾहिं खे ख़बर पई आहे नबी सवार आहे मुस्लमान खे अञा ख़बर न आहे पई नबी नबी जी विलादत जी खुशी तर्जुमो यो दिलो ए अल्लाह जा हबीब तू कदे खां तवज्जो ए हबीब खुदा तू कदे खां आवाज करे चई अव्वल मा खलक अल्लाह नूरी जेका हदीस पढ़ी दम फरमाइंदा सब को पहले अल्लाह खल्क मुजो नूर कयो सब का पहले मुझे नूर के खल्क कई इन जो मतलब जमानो न होयो मोहम्मद होयो लफ्ज़ ते कने गौर कजो ईद मिलाद नबी ते ये न लिखियल होंदा ईद मिलाद मुस्तफा ईद मिलाद मोहम्मद छड़का मोहम्मद जो मुस्तफा नालो मुस्तफा जो अहमद नालो आका जो मोहम्मद नालो आका जो अहमद नालो खोर सारा कुरान मजीद नाला पर मुसलमान ने को नालो इंतखाब ना है ईद मिलाद नबी जे भाई मुस्तफा चऊं त तदे जने अर्श खल्क छल हुजे जो नालो अहमद पए मोहम्मद कदे चऊं जने जमीन खल्क ठल जे नबी त कदे खाए जने जमीन न हुई है नबी होयो आसमान न होयो है नबी होयो कायनात न हुई है नबी हो हम गौर कयो ई नबी तदे में हो जो मतलब कायनात खल्की न हुई पैगंबर का खैर फरमाया अव्वल मा खलक अल्लाह नूरी सब को पहले अल्लाह मुझे नूर के खल्क कयो छा खल्की नूर खल्की न मतलब जमानो न होयो बस 17 ऐं 12 ते को झेड़ो ही कोने और कजो मां वादो गाल पणा जेका उमूमी ऐं अकली गाल करण जी कोशिश तो कयां ची 12 ऐं 17 जो को झेड़ो ही न 12 मला त पैगंबर जी विलादत जे कढे 17 मलाए जे त पैगंबर जी विलादत भई छो त 17 ठैया सिठ ऐं चंद्र जे मिलाप सां भाई बकैफियत होन एक के चना डी माने नहार कुरान मजीद में लफ्ज डी नहार के चना डी लैल के चना रात ची रात ए डी मिले त ठे यौम 30 डी मिलन त ठे महीनो महीना 12 मिलन त ठे साल 100 साल मिलन त ठे सदी जी सदियों न हुयो मोहम्मद होयो एगो मोहम्मद न होयो नबी होयो मालिक मोजे नूर के खल्क वरी पाण ता फरमा अन्ना व अली में नूर वाहिद मा अली हिक नूर मझायो मा अली हिक नूर मझायो ने मतलब छा है चिना अली दी कैफियत भी हुई पैगंबर दी कैफियत भी आ पैगंबर की शान पैगंबर जो मकाम बियो आ अमा गौर कयो साईं जाफर साहब बैठल है ने इनन में करे को सूफ जे उन के कट न थमो अब तुम ने मुखे पेरी नहीं खायो न मुखे दी दो अच्छा अब तुम के सही खाओ मु अदसो न म चखियो थोड़ी देर का बाद को बियो सो साईं प्लेट में पेलो सही हे चखो ही चखी सो
मुंह जो क्यों मुझे सागो जिन सही ही बियो हिस्सो ही बियो हिस्सो मुझे बियो किए थियो सूफ तो सागो हो पैगंबर पे वना अना व अली मिन नूर वाहिद मा अली हिक नूर मचायो जेको मुझो मिजाजा सागो अली जो मिजाजा जेकी मोजी तहारता सागी अली जी तहारता हिन हुन में फर्क न भाइज हलत चलत हेकड़ी जी कलम वहे कत हकीकत में हिको बियाई वारन खड़ी बकया होया हिक लेना अव्वल मा खलक अल्लाह नूरी सब का पहली मालिक मुझे नूर के खलक सुभान अल्लाह वरी शिया सुन्नी बई रिवायत दा पढूं तो जुमला थोड़ा मुख्तलिफ आंदी के जगह ते पैगंबर पे अव्वल मा खलक अल्लाह रूही अल्लाह सब का पहले मुझे रूह खल्क कयो